हां बोल। एगो सवाल बा। बोल सवाल बोल। देख जो को सवाल पूछम ना हां तो एगो सवाल पता के फेंकम रुपया। जी हां बोल। समझ ले। हां देबे ना तो तोड़। सुन रहा जी सुन। हां सुना बोल। बड़का चके हाथ बिया बड़का चके। हां के देबो देख पहले हेकरा के चुप कराओ। पाऊ पाऊ करता मारम आ जाए। चुपचाप रहो। बड़का चके हाथ बिया बड़का चके कम से कम 4 5 20 25 60 मन के ठीक बा। हां बड़का चके बिया। हां ओकरा के फ्रिज में कैसे रखबे? वो फ्रिज में कैसे जाई रे? फ्रिज में जना में ठंडा लगला ओकरा के ठंडा रह के कैसे रखबे? बायो हाथी बिया छोटे के फ्रिज में बना जाई। अंडा दुकान पे मिलला। देख अंडा खाता। देख सुन इना अमलेट नहीं के बनाए अंडा के। तो अपन इना अपन हाथी के बारे में पूछता फ्रिज में डाले के बिया। हां लगड़ा सही सुनला हम जानी ना। कैसे रखबे हमें? तू ना जाई फ्रिज में। ना जाई ना कैसे ना जाई? बड़का को बिया तो छोटे के फ्रिज में तो कैसे जाई? तो फ्रिज खोल के ना रख देबे ओकरा के। छोटे को फ्रिज में चाहिए तो बड़े का फ्रिज रही बड़े का हाथी अंदर घुस रे। हां तो ओकरा में घुस जाई। ओकरा भरो चाहिए बड़का फ्रिज नहीं तो। चल गलत जवाब दे रहे ना। 7 रुपए खत्म। 7 रुपए आगे बा। हां अगला सवाल पे बोल। 7 रुपए तू दे हमरा के। हां चल दे चल। 7 रुपए हार ले देबे ना। हां हार बोल चल। हां सुन बोल। ए देख एगो गधा बा। हां गधा घोड़ा गधा देखले बा ना? हां देखले बानी। जब सिंगवी नहरिया चढ़ै सन हां बड़की सिंगवी। हां बड़के से देख। हां वो गधा के फ्रिज में रखे के बा कैसे रखबे? वो ठंडा जौन फ्रिज बाटे वही में रखे के बा। कैसे रखबे? गदावा के हां हाथिया के निकाल के गदावा घुसा दिया ही। वाह चल 7 रुपए ले ले जो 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 हो गया। जो अरे थपड़ी पार। अरे भैया के सुना था। कौन काजी कह देला सुन। हां तो आराम से खाली एक देख एगो और सवाल बा। हां बोल। एमे 24 रुपया बा। हां चल ठीक बा। ठीक बा ना? हां बोल। सुन ले। हां बोलो। ना बुलाओ ना। अरे बहुत बड़ी मत छैरा लगा था बुझने सिखावत तली ना। देख हमार बुझनी सिखावल ना बढ़िया बढ़िया सोचले कि कहाँ जाल। चल अगला सवाल बोल अगला सवाल। हां एमे 24 रुपया बा। एकरा में इतना ए महंगा। बुढ़ा तू सुन। हां तोरो काम करी सुनबे तो। हां तू जाके बुझनी बुझाइए। हां जा ओ दो। हां भाई कहो तो सर रे तू आगे आओ कि होने पीछे ले का कहत सन का कहत सन का के बड़े। इतना मौसम बढ़िया बा ठंडा ठंडा रे। सुन भाई सवाल सुन। हां बोल। एगो बंदर के पार्टी बा पार्टी बने समझलस? खाती पार्टी पार्टी उ पाटे माने के बर्थडे बा। हां बर्थडे बा बर्थडे निक समझलस तू। जन्मदिन पर हां देख ओकरा जन्मदिन पर सब कोई गइल बा सब कोई गइल बा सब कोई गइल बा। हां पूरा जंगल के जानवर गइल बावन। हां लेकिन एक नइखन गइल के ह? ओके शेर। ओ अगर उ जाए तो सबइन के खा जी। गलत बाबू रे 24 रुपया हार गुले। कैसे? एकर सही जवाब सुनबे बोल। तो 24 रुपया देवे के पड़ी। ठीक बात तो बता। सब कुछ तो कोई नहीं बा। हाँ। सब कुछ तो जंगले में रहला। हाँ। गदहा जंगले में गदहा के तो फ्रिज में बंद के लिए बड़े। एक जोड़ी जूता बेच के पैसा लइए हमरा लगे। हमारे दिमाग में घुस गलो हमें फ्रिज में घुसाई नहीं हमारे ही गाले में घुसा गयो। हां देख 24 रुपया हार गुले। हां चल ठीक बा। ठीक अगला सवाल। हां बोल। एमे 70 रुपया बा। किसानी जीत है के बात के मान लिए 70 रुपया बा 70 रुपया समझ गुले ना। हां अगला सवाल बड़ी बढ़िया बा ध्यान दिए। हां बोल। अगला सवाल बोल। देख एगो नदी बा एगो नदी। हां नदी बा। हां नदी नदी नाय ना नाय बाद में बा हाई हाई नदी हाई एकरा में कौन का नदी नहानी एकरा जा कर्पूरवा जालस। कब गोल नहीं की मगर हां तो सुन कर्पूरवा जाए में एगो नदी पड़ेला। हां ओ नदिया के पवार के पार करे के बा। हां ओमे बा मगरमच्छ। हां तो कैसे पार करबे तनी बताइए एकदम पवार के जाए के बा एकदम तैर के ऐसे तोर तो मोछ बड़वे कइल बा। अरे मगरमच्छ साला मोछ ना चूतिया कहीं का मोछ है खतरा। घर से मराला ना
चल चल 70 रुपया का जवाब दे 70 रुपया 24 रुपया 70 रुपया जुड़ाओ जवाब दे तनी तू दे जवाब दे पहला बात नाम ले ले घर से हाँ मैं गंगा चल ना ना बाबू ना पवर के नाव से नहीं के जाए के गंगा समझाता तैर के जाएगा तैर के जाए तो खाइए जाए सोच कैसे ना जाइबे सोच कैसे खाए तो घरे बा ओहो बाबू खाए बाबू तोरा के मुआ दी राम तोरा के मुआ दी ना जिए देबे का कहता रे गंगा कमरे के अरे आई कहता है आग ऊपर ले रे हटाइए रे सुन ना हां बोल जवाब दे 70 रुपया के सवाल बस 70 रुपया के कैसे जाइबे हमार तो एकरा में पूछा दे कि तू ही बता नाव ले नहीं के जाए के पावर के जाए के पावर के 70 रुपया देबे ना 70 और 24 कितना होला जोड़ लिए हां रुक जो एगो दिमाग में आई सब तो चल राशन बर्थडे में अच्छा सब तो मंगलवा से सब तो ओकरा में आराम से पार हो जी पहुंच के अरे बाबू आदमी रे बाप अब भइल